सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज हो सका है बिहार में मंत्रिमंडल के विस्तार। मंत्रिमंडल में 18 मंत्री हो सकहत शामिल। भाजपा लोकसभा चुनाव लेल अपन दोसर का लिस्ट जारी कयलक। नितिन गडकरी के नागपुर से उम्मीदवार बनावल गेल। 30 गो सांसद के टिकट काट भी देल गेल। ओवैसी के पार्टी बिहार में लोकसभा लेल 11 गो उम्मीदवार खाड़ कर सक हे। उत्तराखंड में समान नागरिक संहिता पर राष्ट्रपति के मुहर लगा देवल गेल। फर्जी बंदूक लाइसेंस मामला में गैंगस्टर नेता मुख्तार अंसारी के उम्र कैद के सजाए भेटायल। सेंटेक्स एकबाएक 906 अंक नीचे फिसल गेल। मुजफ्फरपुर के रामपुर में एगो बराती से भरल सुमू ट्रक के नीचे समा गेल, जेकरा में 5 गो बराती के मौके पर हो गेल मौत। पटना सिविल कोर्ट परिसर में ट्रांसफार्मर में आग लगे से एगो वकील साहब जिंदा जर गेलन, तब 5 लोग जर के हो गेलन घायल। अमेरिकी राष्ट्रपति चुनाव में ई बेर बाइडेन और ट्रंप के बीच फिर से होए मुकाबला। नेपाली प्रधानमंत्री पुष्प कमल दहल प्रचंड संसद में हासिल कैलन बहुमत। भूटान के प्रधानमंत्री टोबोगो 5 दिवसीय यात्रा पर आज से भारत में। जापान के पहला निजी स्पेस मिशन हो गेल फेल। मानपुर के लखैपुर स्थित नयका बस स्टैंड से कैकन गो पंखा चोर चुरा ले गेलन। गया संसदीय क्षेत्र के 6 विधानसभा में बनावल गेल है 1878 गो मतदान केंद्र। पहाड़पुर स्टेशन पर आज से रुकत जन शताब्दी एक्सप्रेस। करंट लगे से अतरी के पथरी गांव में एगो बिजली मिस्त्री के हो गेल मौत। अब कुछ खेल के समाचार। महिला प्रीमियर लीग में दिल्ली गुजरात के 7 विकेट से हरा देलक। सऊदी अरब के टीम अल हिलाल 28वां बेर जीत दर्ज करके बनौलक नया विश्व record. R Ashwin ICC test ranking में शीर्ष गेंदेबाज बनलन। रचित रविंद्रन के भेटायल सर रिचर्ड हैडली पुरस्कार। ई पुरस्कार जीते वाला रविंद्रन सबसे नौजवान क्रिकेट खिलाड़ी हथ। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि 16 तारीख से 19 तारीख के बीच मौसम के मिजाज गड़बड़ा सका है। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।